बोलो कृष्ण भगवान की जय, एकादशी माता की जय। धर्मराज युधिष्ठिर ने श्री कृष्ण भगवान कोला पुच्छेआ हा कि हे जनार्दन, हे भगवान, तुस मिगी हून हाड़ म्हीने दे कृष्ण पक्ष दी कास्ती दा नांऽ ते म्हात्म सनाओ। ते कृष्ण भगवान आखदे, हे राजन, इसदा नांऽ जोगनी कास्ती ऐ। ते जेह्ड़ा एह्दी कथा पढ़दा, सुनदा जां सनांदा ऐ, उसी 88,000 ब्राह्मणें गी भोजन कराने दा फल मिलदा ऐ। और एह्दे बर्त करने कन्नै समस्त पाप दूर होई जंदे। और एह् जोगनी कास्ती इस लोक च सुख ते परलोक च मुक्ति देने आह्ली ऐ। ते फिर कृष्ण भगवान एह्दी कथा सनांदे। ओह् सनांदे कि अलकापुरी नांऽ दी नगरी च इक कुबेर नांऽ दा राजा राज्य करदा हा। ते ओह् शिवजी दा बड़ा भगत हा। ते इक हेम माली नांऽ दा ओह्दा सेवक हा, ओह् बी शिवजी दा बड़ा भगत हा। ते ओह् राजे गी रोज शिवजी दी पूजा आस्तै फुल्ल लेआइयै दिंदा हा। और विशालाक्षा नांऽ दी हेम माली दी पत्नी ही, जेह्ड़ी ओह् बड़ी गै शैल ही। ते ओह् इक दिन मानसरोवर दा फुल्ल लेआइयै रखदा ते अपनी पत्नी कन्नै समें बितांदे उसी राजा गी फुल्ल देन जाने दा चेता भुल्ली जंदा। ते उद्धर राजे गी इंतजार करदे-करदे दपैह्र होई जंदी। ते राजे गी बड़ा गुस्सा औंदा। ओह् अपने सेवकें गी आखदा कि जाओ, हेम माली दा पता लेआओ, भई ओह् है कु'त्थें ऐ? अजें तक फुल्ल लेइयै आया क्यों नेईं? ते जिसलै सेवक ओह्दे घर जंदे ते दिखदे भई ओह् अपने घर गै अपनी पत्नी विशालाक्षा कोल होंदा बैठे दा। ते जिसलै सेवक आइयै राजे गी सनांदे ते राजा इ'यां गुस्से कन्नै अग्ग बबूला होई जंदा ते हुकम दिंदा भई उसी मेरे सामनै पेश करो। ते चिरै गी हेम माली कंबदा-कंबदा राजे दे सामनै आइयै राजे गी प्रणाम करदा। पर राजे गी बड़ा क्रोध आई गेदा होंदा। ते उन्न हेम माली गी श्राप देई ओड़ेआ कि तूं महादेव शिवजी दा अनादर कीता ऐ, ते जा तूं अपनी स्त्री कोला दूर पृथ्वी लोक च कोढ़ी होई जा। ते ओह् उस्सै बेल्लै कोढ़ी होई जंदा ते स्वर्ग लोक चा पृथ्वी लोक च आई पुजदा। ते ओह्दी पत्नी बी अदृश्य होई जंदी। पर हेम माली जेह्ड़ा ओह् शिवजी दा भगत हा, ते इस करियै उसी किश बी चेता निं भुल्लेआ। ते ओह् अपने उद्धार आस्तै हिमालय पर्वत पर मार्कंडेय रिशी दे आश्रम च चली गेआ ते ओह्दे पैर पकड़ी ले। उसी आखदा, "मिगी इस श्राप कोला मुक्ति दा कोई उपाय दस्सो।" ते मार्कंडेय रिशी ने आखेआ, "तूं है कु'न ऐ और किस कर्म कन्नै तेरा एह् हाल होएआ?" ते हेम माली ने उसी अपनी सारी होई बीती सनाई, भई कि'यां-कि'यां अ'ऊं कोढ़ी होएआ ते महान दुख भोगा ना। ते मुनि मार्कंडे ने आखेआ कि तूं मिगी सब किश सच्च-सच्च सनाया, इस बास्तै अ'ऊं तुगी इक बर्त दस्सना, जेह्दे कन्नै तेरे सारे पाप नश्ट होई जाङन। ते सुनियै हेम माली बड़ा खुश होएआ। ते मुनि दे आखने पर विधि अनुसार उन्न जोगनी कास्ती दा बर्त कीता, जेह्दे प्रभाव कन्नै ओह् पैह्लें आह्ला लेखा स्वर्ग च अपनी पत्नी विशालाक्षा कन्नै सुखपूर्वक रौह्न लगी पेआ। बोलो कृष्ण भगवान की जय, एकादशी माता की जय, विष्णु भगवान की जय।